वा, वा, वा। हम सासी चोर व्हेते काई भाऊ? कोनी व्हेते। हम चोर कोनी व्हेता रे। हम ये देशेर राज करती जमात रा। वा। हम ये देशेर राजा रा। हा। पण आता ये देशेर माई इंग्रज आताणी, वा, हमारो समाजेर वाटोळा करनाके रे भाऊ, वाटोळा करनाके। वा, वा, वा। देर सारू मन केर छ। हा। जना इंग्रज जन ये देशेम आये, हा, ओरे आंग हमारो समाज, हा, लदणीरो व्यापार, वा, हीरा मोतीरो व्यापार, हा, जेन दर्गी नामेर डोकरी हमार समाजेर माई व्हेन चलेगी, वा, जेरो 14 राज्येर माई देशेम मसालेरो व्यापार, वा, असे व्यापारी लोक हमार समाजेम व्हेन चलेगे बाबू। हा। जना आतेर व्यवस्था ये इंग्रजेन हमार समाजेर देखवाय कोनी। वा, वा, वा। जना हमारो समाज सक्षम लायक हेतो। हा। पण इंग्रज आताणी हमार समाजेन, हमार जना हैदराबाद गॅजेट केरो छो न तम आब। हाव। मराठा आरक्षणेर वात जे लागू केरे छो नी। हा। आजच जी are कालीन मंत्रिमंडळेर माई उपसमितीन आदेश आवगे, वा, की मराठान आरक्षण जसो हैदराबाद गॅजेटे प्रमाण लागू करेन पाहिजे। हा। ओर नुसार हमार बंजारा समाज एकूण 42 नामेती ओळखच, 42 नामेती। वा। काही राज्येर माई लंबाडा नामेती ओळखच, हा, काही राज्येर माई लमारी नामेती ओळखच, काही राज्येर माई चारण नामेती ओळखच, काही राज्येर माई बाजीगर नामेती ओळखच, काही राज्येर माई सुगाई या नामेती ओळखच, असे 42 नामेती, हा, आपणे गोरमाटीन ये देशेर माई ओळखच भियाव। वा, वा। आणि वात हाय हेगी, हा, की आंध्रार माई हमारो समाज जर हेणो तो STर माई छ। हा। तेलंगाणार माई हेणो हमारो समाज STर माई छ। वा, वा। कर्नाटकेर माई गयो हमारो समाज SCर माई छ। हा। असे 14 राज्येर माई हमारो समाज वेगवेगळे कॅटेगरी मातेर व्यवस्था, हा, विखारनाकी छ। वा। कारण ये धरतीर, ये जगेर पुठे पार, ये देशेर पुठे पार सेती जास्त जर लोकसंख्या हेणो, हा, तो केवळ गोरमाटीर छ। आता जैन छे, आता ख्रिश्चन छे, आता मुसलमान छे, आता मराठा छे, आता बौद्ध छे, एक महावीर जैन सुद्धा छे। सेती जास्त लोकसंख्या जर ये देशेर माई हेणो, हा, तो हमार गोरमाटीर छ। वा, आणि वा, जर हम एकच कॅटेगरी माई आवगे, हा, हमार बोली भाषा जर बंजारा वेगी, हमार जात जर बंजारा वेगो, आणि ये जनगणनार माई हम जर करनाके नी, अब आजे आयेवाळ जनगणनार माई एक कॅटेगरी, एक नेशन, आणि एक वोटेर जन प्रोग्राम निकळ्यावळ छ। हा। जन जिसकी जितनी संख्या भारी, वा, वा, वा। उसकी उतनी भागीदारी। वा। जे समाज जास्त छ नी, वो समाज, हम ये देशेरो पंतप्रधान कुण बनायर छ, हा, उपपंतप्रधान कुण बनायर छ, हा, ये महाराष्ट्रेरो मुख्यमंत्री कुण बनायर छ, ई ठरायर चावी जर हेणो, हा, तो ये गोरमाटीर माई छ भियाव। आणि ये तो आब गॅजेट फॅजेट आब हम आब करो छ। हा। 70 वर्षेती अंगाडी मराठा समाज तो आब मागणी करे छ रे। वा। OBC नाको करतानी। हा। पण हमारो मागणी आज 70 वर्षेती छ की हमारो समाज ये मराठवाडाम आवच। हा। जे आठ जिल्हा मराठा समाज आवच, वो देखील हैदराबाद गॅजेटेनुसार हमारो समाज आदिवासीर माई आन पाहिजे, हमार पण मागणी छ। वा, वा। करता ये महाराष्ट्रेर माई जत वत गोर शिकवाडी नामेर चळवळ ह्यो, हा, सामाजिक संघटनार चळवळ ह्यो, ऑल इंडिया बंजारी सेवा संघ एकूण 27 जे संघटना छ, आपणी संघटना उन राजकीय वळण न देता स्वतः उत्स्फूर्तती आता आणि आपण बी बीड जिल्हार माई 50,000 लोक सारू कलेक्टर ऑफिसेन मोर्चा काढेर छा। वा। कारण हम आतेर व्यवस्था तमन मालूम छ। अरे आतेर ई हरामी व्यवस्था हम उपरेती पाणी घाली छ, पंग तेने बेसे दिने कोनी आतेर व्यवस्था। येरो बदलो लिए सारू आपण काई करू लागलो छ। जेन 1871 माई आतेर इंग्रज सरकार हमन गुन्हेगार जात घोषित करनाको, ये गुन्हेगार जाते माईती हमन मुक्त हाय पंडित जवाहरलाल नेहरू नॉमिनल करनाको, पण वो माईती जर खरं मुक्त व्हेरी हेणो तमनु ना, हा, तो तमारा गोरमाटीरो लोई चेतेन पाहिजे आणि समाजेम प्रगती when पाहिजे। तम तो चले गेले, तम मर जायवाळो छो आज न सवार, पण आजेरी बाटी सवारेरो घर, हा, जन्मेर पिढी जर घडा रेणो, तो तमनुन सदीमेन सोता खर्चेती। वा, वा, वा। हमार पुढारी लोक छाटमुट काय करच? हा। कोई पुढारी आब कशी करायचं काल घेवरायने? ये आमदारेन पत्र द, ये आमदारेन पत्र द, ये आमदारेन। आप येन कळो काय आमदार येऊन? हा। येन आब कळो? कळो। ये हमार छोटे मोठे पुढारी जे छे, हा, ये हरामखोर छे, ये दलाल छे ये बेटा। वा, वा। केरी लार गुंडा घोळच, केरी जोडा वटावच, वा। केरी लाळ चाटच, असे आमदारेर आपण सहकार्य गरज छे। आपण सक्षम आणि लायक बणा आणि समाजेर माई प्रगती करे सारू, आजेर बाटी सवारेर घर आणि जलमेर पिढी घडाय सारू तमनुन हमनुन काम करू लागेल भियाव। करतानी हम नायकीन साबी बाळगो। करतानी बाळगे जोर हम नायकी, हम नायकीन साबी बाळगो। करतानी बाळगे जोर रे। ए सिंधु नगरीरी गोरू वसापत। वा, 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 ओ। प्रतापतेरी तू करे सरबात। हा। वगम कर माता देते जोर। साहेब बाळगे जोर हम नायकी, हम नायकीन साबी बाळगो। करताई बाळगे जोर रे। खराय रे तोरल के इतिहास। हा, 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 ओ। बालक केरो बालक उतो खास। वा, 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 वा। जरा विचार करो रे मारा गोर। करताई बाळगे जोर हम नायकी, हम नायकीन साबी बाळगो। करताई बाळगे जोर रे। अतरा बोलतानी पुन्हा एक बापूरे आत्मान, बापूरे सेवालाल महाराजेर चरणी मारो जा करू छू। तार कन जो जीवात्मा आयो छ ओरे, तार पगे कन चरणे कन जागा देस। अतरा बोलतो हो मार कार्यक्रम आता समाप्त करू छू। यारे, यारे सेवा।